अस्सलामुअलैकुम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 7th मां आहियां तव्हांजो टीचर मुश्ताक अहमद बेरिया फाउंडेशन कॉलेज नौशहर फिरोज़ खां सब्जेक्ट सिंधी NMT। डियर स्टूडेंट्स अॼु असां बुक पेज नंबर 25 ते एक्सरसाइज़ बे हल कंदासीं। हेठियनि लफ़्ज़नि जी माना लिखो ऐं जुमलनि में कमु आणियो। लफ़्ज़ आहिनि मुखिया, मुखिया माना अहम, रुधल, रुधल माना मसरूफ़, वांदियूं माना फारिग, फारिग या कंहिं कम खां सवाइ, भड़, भड़ माना माहिर, रिथाऊं, रिथाऊं माना मनसूबा बंदियूं, मनसूबा बंदियूं, सूंह, सूंह माना खूबसूरती, खूबसूरती। तो डियर स्टूडेंट्स ही लफ़्ज़ आहिनि बुक पेज नंबर 25 ते जिन जी माना मां तव्हांखे लिखी ॿुधाई ऐं उन खां पोइ बुक में लिखियलु आहे त हेठियनि लफ़्ज़नि जी माना लिखो ऐं जुमलनि में कमु आणियो। डियर स्टूडेंट्स जीअं त माना मां तव्हांखे लिखी ॿुधाई आहे ऐं जुमलनि में कमु आणणु तव्हांखे होमवर्क ॾिनो वञे थो। इहे लफ़्ज़ जिन जी माना मां तव्हांखे ॿुधाई आहे तव्हां पंहिंजनि जुमलनि में इस्तेमालु करे असांखे WhatsApp ते सेंड कंदा। ईंदड़ लेक्चर ताईं ॾींदा इजाज़त। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 7th सिंधी NMT।